जब मेरे खसम की नौकरी लाग रही, तो मैं तो बैठी मौज उड़ाऊंगी। जे थोड़ी बहुत मदद कर दे, तो थारा के बिगड़ जाएगा? उसका सपना है, ले मैं पढ़ लिख के ना नौकरी लागूं। भगवान ने आप ही तो निर्भाग बणाए दिए, जै या छोरी ब्याह थ्या के चली जागी। या बात तो तू ठीक ए कहवै। चल कोई ना, काल तै आ जाया करूंगी कॉलेज में। काल तेरा ताऊ मिल्या था, उसने पीसे मांगे, तू क्यां तै नाट गया भाई? तीसरे दिन का काम हो रहा है, कड़े तै ल्याऊं रपिये, पेड़ के लागे हैं। बेटा। बावले हो रहे हो के श्याणा? मुर्गा धीरे धीरे लाल करया जाया करे, एकदम तो छुरी नहीं टेकी जाती। अगर इब आप समझदारी तै काम नहीं लोगे ना, तो फिर सब गम लुटा दोगे। अरे, इब तो आपके धोरै मौका है, थोड़े थोड़े रुपये दिए जाओ, चुग्गा गेरे जाओ, उनका गुजारा हो जाएगा। ओ ज्ञान की देवी, डट जा थोड़ी देर। हाँ रे, तन्ने अच्छा भला बेरा है, तेरा ताऊ हो गया बूढ़ा, उस तै काम बणे कोनी। अर संदीप किमे काम कर कोनी सके, वो क्याहे जोगा कोनी। वा छोरी कॉलेज में जा है, उसकी फीस क्यूकर भरेंगे? सामान सुमून भी लेके आणा हो घर का किमे। भाई, थोड़ी ही मदद कर दिया कर उनकी, तेरा किमे ना बिगड़े। कितनी क बर साधां, नू बताओ थम, अर कॉलेज में पढ़ाणी जरूरी छोरी, जद ना ब्योंत सै तो। अर ताऊ ती मन्ने कही थी, या जमीन सै या मेरे नाम करवा दे, तो दो टूक मिले जांगे। पागल है के वो? इब तो पहले तेरा नाम करवा देगा, उसने अपनी अगत ना दिखती। तो उनने कोनी दिखती आपकी अगत? भाई, ये अच्छी बात ना है। अच्छी बात हमने लगे कौन सी है मेरी? इतना लोभ नहीं करना चाहिए, पागल हो रहा है तू। तो गेली लेके जागा, संदीप पे बना है काम। तो वाए तो काल ने उसके काम तो आओगी। के काम आओगी? काम तो अपने आओगी। ठीक सै। छोरी कौन किसकी लेके जाया करे जमीन? तो फिर पढ़ावे है तो कौन सा गलत करे है वो? अपने पैरां पर खड़ी हो जाएगी वा बेचारी, बढ़िया परिवार मिल जाएगा उसने। ठीक सै, तो कर लिए बात जो करनी हो, मेरे पै रपिये ना मांगे करो बार बार। तो और किसने कहूंगी, तन्ने ना कहूंगी तो? तेरा बाबू तो दूर बैठा है, वो तो कदे पूछे है कोनी, कती ये भूल जा हमने जाके ने। माँ, ये तो हो रहे हैं बावले, इनके कोनी समझ में आ री। मन्ने कितनी बार कह ली, 10-15 हजार रुपये दे आवे तो किमे घाटा कोनी होवे, काल ने जमीन अपने तो नाम होनी है, पर ये बात इनके समझ में कोनी आ री। ए बेबे, मन्ने भी खूब समझा लिया यो, इसके समझ में कोनी आवे। तेरे बाबू ते बात करूंगी, देखां वो पहुंचा देगा किमे पीसे। ठीक सै माँ, इनका तो कमाती हाण भी जोर पड़े है और खर्चती हाण भी। कोई ना। रोटी खा ल्यूं? ना, इब्बे कोनी खाऊं, एक बार जा के आऊंगी परां ने, पूछ के आऊं उनते हाल चाल देखां। आप जाओ और बाबू तै रपिये ले जियो। अरे बाबू फोन ठावे सै, बाबू तै रपिये ले जा, दिमाग चाल लिया इसका भी। बाबू। हाँ भाई। दवाई ले ली के? दवाई के रह रही है, एक खुराक थी, काल सांझ ने ले ली। फिर बाबू बता देंदा, किसे पे मंगवा लेंदे, बाजार में जानिया पे। बेटा, दवाई रुपया की आवे है। कोई बात कोनी बाबू, अगला ती कह देंदे भाई, 5-7 दिन में दे देंगे। और मेरा बाबू की दवाई खत्म हो रही है। रमन ते कही थी मन्ने, नाट गया वो, न्यू बोल्या ताऊ, 1000 रुपये पहला ही मांगू तेरे। बाबू, या बात भी सही है। इब कमाण जोगे आपां सां कोनी, अर किस किस पे मंगावां, उनने भी रुपये मांगणे पड़े हैं फिर। भाई, तू चिंता करण लाग रह्यो, बाबू की भी दवाई आ जाएगी और थारी भी आ जाएगी। बाबू, के बनाऊं थारे खातर खाण? खिचड़ी बना दूं? बेटी, क्याहे ने मन कोनी करता मेरा। तो बाबू, नू के काम चलेगा भूखे रहे ते? कुछ तो खाणा ही पड़ेगा। सवेरे भी वे सेब काट के दिए थे, वे ना खाए, ताई बाला देगी थी वे भी। अरे बाबू, किमे खाओगा ना, इस पेट में गिर लेगा, तो हिम्मत बढ़ेगी। ठीक सै? रहण दे, बाबू ने समझाण लाग रहा, तू तो जणू घणा ही खावे है ना, तन्ने खाई है सवेरे ते रोटी? बेबे, मन्ने बाबू की चिंता मारी जा है, कड़े तै भावें थे। बेटा, तू तो खा लिया करे, तन्ने तो भावे है, मन्ने तो भांती कोनी। बाबू, यो राम भी अपणे गेल लाग लिया। एक तू था क्याहे जोगा, तू खाट में गेर दिया। बाबू, मैं जाऊं डिम्पल और धोरों, ले आऊंगी रुपये, थारी दवाई तो आ जाएगी। कही थी बेटी मन्ने उसते ही, वो भी नाट गया, न्यू बोल्या ताऊ मेरे धोरे पीसे कोनी। बता, उन धोरे के रुपया की कमी है? जाणबूझ के ना देते वे, इसे टाइम पे भी म्हारा काम ना आ सकते। तो बेटी कितने के देंगे लोग? अपना काम अपने हिसाब तै चालेगा। अर मैं तो न्यू कहूँ राम मन्नै ठा ले। बाबू, किसी बात करण लाग रहे हो थम? थमने बेरा ना थारे अलावा म्हारा कोई कोनी, अर फिर भी इसी इसी बात करो हो। अरे बाबू, ये तो या बात कह दी है, आगे या बात ना कह दिए। अपने ऊपर नै बहुत बड़ी जिम्मेवारी है। देख, बेबे सुवासण हो रही है, ब्याणी थ्याणी है, ठीक सै। अरे तेरे किमे हो गया तो मैं तो हूँ कहीं जोगा कोनी, तू है हमारा सहारा। तो बेटा मैं के करूं? काम धंधा करया करता, घर का खर्चा चाल्या करता। इब दो आने धोरै कोनी, किस तरह काम चालेगा? बाबू, थम चिंता ना करो, सारे काम सही है, ठीक है? और टाइम पे खा पी लिया करो, थम ठीक हो जाओगे ना, तो हमने हौसला मिलेगा कुछ करण का। हाँ बेटा, तू भी कॉलेज में ना गई? तो मेरा कॉलेज में जाणा जरूरी कोनी, थारा ठीक होणा जरूरी है। अर इतना थम ठीक ना होगे ना, इतने मैं किते ना जाऊं। अरे आराम कर लो चुपचाप, मैं खिचड़ी बना दूँ। संभाल ले भाई बाबू। बाबू। हाँ भाई। ला पाणी ल्याऊं तेरे खातर मैं। के बात होगी यार श्वेता, कॉलेज में ना आती, 10 दिन हो गए तन्नै। तो 10 दिन तो हो गए, तन्नै तो बेरा ना मेरे बाबू की कितनी तबीयत खराब हो रही है, क्यूकर कॉलेज में आऊं उसने छोड़ के? अरे एक ऊपर तो भाई भी इसा हो गया। बाबू की तबीयत खराब हो रही है, पर तेरी पढ़ाई भी तो जरूरी है, जब वा छुटगी तो और? मेरे खातर पढ़ाई जरूरी कोनी, मेरे खातर पहला मेरे घर के हैं। जब वे ठीक ठाक ना रहोगे तो के करूंगी मैं इसी पढ़ाई का? श्वेता, अगर पढ़ेगी ना तो काल नै नौकरी लाग जाओगी। सारे घर की जिम्मेवारी मन्नै बेरा तेरे पे ही है। नौकरी, मन्नै तो ना लागता कि मैं नौकरी लाग जाऊंगी इस हिसाब तै। ना तो बाबू का इतना ब्योंत अक मन्नै पढ़ा लिखा देवे। तन्नै तो बेरा 2 महीने की फीस कोनी गई थी कॉलेज की, ज्यांतै घरां बैठी थी। अरे तो फीस मैं दे दूंगा, एक बार कहवै तो यार तू। तो रहण दे, तू क्यां तै दे देगा? अर फीस चल तू दे भी देगा, तो बाबू नै क्यूकर छोड़ के जाऊं? बाबू की हालत देखी है तन्नै? फिर के होगा, बाबू बीमार है तो उसनै सवेरे दवाई पाणी दुआया कर, आधा दिन आ जाया कर और फिर चली जाया कर, कम तै कम नाम तो कोनी कटेगा तेरा। या बात तो तू ठीक है कहवै। चल कोई ना, काल तै आ जाया करूंगी कॉलेज में। ठीक सै, आ जाइए, पर तू नू ना सोचै कि मन्नै तेरा बाबू और तेरा भाई की हालत ना दिखती, पर मैं तेरी मारी ये कहूँ कि तेरी पढ़ाई भी ना छूटै। ठीक है, मन्नै बेरा, बाकी तू बहुत कुछ सोचै म्हारे बारे में, मैं ऐसा कुछ ना सोचती तेरे बारे में, अर आ जाऊंगी कल कॉलेज में टाइम तै। और फिर भी श्वेता, किसी भी चीज की जरूरत हो ना, मन्नै बता दिए एक दोस्त होण के नाते। ना ठीक है, बाकी इब्बे किसी चीज की जरूरत कोनी, चाल रहा घर आराम तै। आजा चलां कॉलेज में। ना ना, आज ना जाती मैं कॉलेज में, काल आ जाऊंगी। आज तो भाई लेके जाणा है मेडिकल में। ठीक सै, छुट्टी मांग दूं आज फिर तेरी। छुट्टी मांगण नै मैं कोई नर्सरी क्लास की स्टूडेंट हूँ के छुट्टी मांगेगा? कर दी थी मैंने मैडम धोरै कॉल। जा तू। ठीक सै। ये गली बेरा नी कद पक्की होंगी, खाचा हो जाए। चाची। अरे संदीप, तू? के बात भाई? चाची, घरां चीनी पत्ती कोनी, अर मेरा बाबू नू बोल्या चाय पीऊंगा, अर 100 रुपये दे दे, दुकान पर चीनी पत्ती ले जाऊंगा। अरे। 100 रुपये पेड़ पर लटके हैं, ले आ जाओ भीख मांगण खातर, और कोई काम कोनी के तन्नै? आए बहू, क्यां तै बोलण लाग री नू? माँ, जब रिश्तेदार कट्ठे हुए तो एक बात हुई थी कि यो अपणा सब के नाम अपणे भाई का करा देगा। जब तो ये पीछे ना हट गए, अर इब इन्नै जरूरत पड़ै है तो म्हारै धोरै आ जां मुंह ठा कै नै। ये तो एक ही जाओगे, अपणे ही अपणा का काम आया करै, पड़ोसी थोड़ी आओगे। माँ, इसे अपणे हो ना तो जमीन म्हारै नाम करावें, जब तम पूरा सहारा ला दें, इनके हर सुख दुख में गैला खड़े रहें। इब तो मुंह ठा कै आ जा हैं, कदे 100 दे दो, कदे 50 दे दो। बेटी, ये भी तो मजबूर है, यो लाचार है, काम कर कोन सकता। माँ, मजबूर कोनी के, कितना कमावै यो, इनका भी करै, म्हारा भी करै। ए, म्हारै तो लाई आग लागै है, के बात होगी जे उसमें थोड़ा हिस्सा इन्नै मिल जाए तो इनका काम चाल जाए, गुजारा हो जाए बेचारे का। क्यों पहले ना दिक्कत इन्नै, जमीन क्यों ना नाम कराई? भाभी, मैं तो नाटूं कोनी था, मन्नै तो कह दी थी बापू ती के बाबू, डिम्पल भाई का नाम करवा दे जमीन, यो भी अपणा है, पर मेरा बापू मान्या कोनी। अरे उस तै ऊपर होगी, मैं कुकर चालूं, नू बता दे। तेरा भाई के कहवै था? तेरी भाण तो ब्याही जागी, और उसके जाए पाछै रह कौन जागा? तू ना के बराबर है। जब तू मर जा, जमीन जब भी आओगी म्हारे हाथ में। के बोलण लाग री है बहू? बस भी कर। अरे तेरा बाबू भी तो है, उसके ऊपर तो होके चाल पड़ेगी तू, वो नहीं चाहता। माँ, मैं तो थारे भले की सोचूं हूँ। आए बहू, के बोलण लाग रही है? इस जबान ने संभाल ले। माँ, सही बोलूं मैं। इसका बाप मरे पाछे सारी उम्र इसका गुआं में ढोणा है, और कोई गुण शान नहीं इनके। भगवान तै डर ले किमे, इंसानियत नाम की चीज ही कोनी के थारे भीतर, हैं? माँ, करम करण तो लाग रे, इब ये नहीं चाहते तो इब हम के करां? यो कोई करम करणा है के? जे थोड़ी बहुत मदद कर दे तो थारा के बिगड़ जाएगा? हम मदद कर द्यांगे तो माँ, काल नै म्हारे बाळकां के काम आवैगा, सब किमे इनकै धका द्यां। हद हो रही है भाई, इतना सब किमे पड़्या है आगे तै आगे थारे, वो भी कम लाग गया तने। ऊपर तो ना पड़ता माँ, मेहनत करे है। और तू कमावे है, तेरा पसीना लिकड़े है ना। माँ, म्हारे तो लिकड़ो। अपना काम कर ले जा। चाची, लड़ो ना, रुपये बेशक ना दो, क्यों गाल में तमाशा दिखाण लाग रहे हो? लड़ाई तो तन्ने करवा रखी है, जाता क्यों ना? अरे भाभी, अपणे धोरै आया करां आस करके, ठीक है, तम यो नू बोलोगे तो बाहर लिकड़ के काम आवैंगे। भीख का कटोरा ले ले, नू काम कोनी चालै। चल लिकड़ हट। पागल हो रही के? छोरे, चल, मैं देऊंगी पीसे, मैं देखूंगी किस तरह रोकेगी मन्ने। ले ले माँ। ईब लेके आई रे। भाई, आ गया तू? अरे, क्या बात होगी, रोण क्यों लाग रहा है? बेबे, आज का जमाना में ना कोई किसे का कोनी। क्या बात होगी, बात तो बता। मैं डिम्पल घर गया था 100 रुपये लेणे, चाची नी खत्म हो रही थी ना, के बेरा के के कही है। तो बाबू ने नाटी थी ना तेरे तै डिम्पल घर के ना जाणा, क्यों गया फिर तू? तन्ने उनकी आदत का बेरा है ना। हाय, और किसके जाऊं, वो अपने थे, ठीक है। अर चाची तो राजी राजी बोलै थी, अर चाची रुपये भी दे देंदी, अर चाची तो बोलणे कोनी थी भाभी ने, बोली चुपचाप रह। भाई, तन्ने तो भाभी की आदत का बेरा ही है, अर तू खामखा ही गया। मन्ने ना अच्छा लागता अक वे रोज रोज म्हारी बेइज्जती करें, कदे बाबू ने कुछ कह दे अर कदे तन्ने कुछ कह दे। बेबे, अपणी इसी किस्मत होगी के जद एक एक रुपया में मोहताज हो गए अर कोई भी नहीं देंदा। इस आपने के बिगाड़ दिया भगवान का, जो ये दिन अपणे ती दिखाण लाग रहा। इसी बात ना करे, आच्छे दिन भी आवैंगे, सारे दिन बराबर थोड़ी ना होया करे। बेबे, इस दिन में तो आंदे कोनी अच्छे दिन, अर आगे का मन्ने बेरा कोनी। पागल हो रहा है के? अर मन्ने तेरे तै कुछ बात करनी थी। के बात करनी थी बेबे? देख, तन्ने तो बेरा ना, आपां एक एक टूक ने मोहताज हो रहे हां। तो नू तो देख अपणा घर कोनी चाले। अर तन्ने बेरा बाबू ते जे टाइम पे दवाई ना देंगे तो बाबू की कितनी हालत खराब हो जाए। तो मैं नू सोचूं थी कि मैं किते काम कर लूं। बावली, के बोलण लाग रही है? जमाना तो देख, वो क्या करें ने, गरीब का तो झाड़ झाड़ बैरी। भाई, इसी कोई बात कोनी। अर नू बता, छोरी के काम कोनी करती? अपणा घर चलाण खातर सब कुछ करणा पड़े है। अर मन्ने राजबीर तै बात करी थी, वो लगवा देगा मन्ने किते बढ़िया जगह पे काम। अर बाबू तै ना बतावां आपां, तन्ने तो बेरा ना, बाबू मन्ने कती काम ना करण देगा। बेबे देख, डगर जे सही जगह पे, पर भरोसा आला आदमी होणा चाहिए, ठीक सै? अर देख, तन्ने मेरी कसम है, बाबू आगे जिक्रा नहीं करेगा। बेबे की कसम, कोनी जिक्रा करूं। अर ठीक है। ठीक है, अर देख, मैं किते काम धंधा करण लाग जाऊंगी ना, तो अपणे अच्छे दिन आ जांगे। तेरी भी दवाई टाइम पे आ जाएगी, बाबू की भी टाइम पे आ जाएगी, अर थम ठीक रहोगे ना, इस तै फालतू मन्ने और कुछ ना चाहिए। चल बेबे, तेरी इच्छा है ना, तू पूरी करे। बाकी मेरे अर बाबू के तो सपने ये थे कि हमारी बेबे पढ़ ले अर किते सरकारी अफसर लाग जावे। कोई बात ना भाई, टाइम पे मैं नौकरी भी लाग जाऊंगी, पर इब सरकारी नौकरी की बाट ना देख सकती मैं। चलो बेबे, तेरी इच्छा, ठीक सै? चल। जो करे ना, पर एक काम करिए, आदमी कानी नू देख लिए, कदे अपणा बण के काट दे। चिंता ना करे, इतनी तो समझदार तेरी बेबे है, कती पागल थोड़ी ना हूँ मैं। अर इब इतनी बाळक भी ना रह रही, अक कोई कुछ कह देगा अर मैं उसकी बहकाई में आ जाऊंगी। अर चल भीतर, रोटी बणा रखी है मैंने, रोटी खा ले। चल बेबे, बाबू ती दे दे। दे दी बाबू तै, तू चल माँ। श्वेता है, श्वेता कित गई? बाबू, कॉलेज में जा रही है। टेम कोनी होया के आण का? बाबू, उसकी एक्स्ट्रा क्लास लागण लागी। अर न्यू ले भाई बाबू ने बता दिए, कदे सोच करे। वार हो जाएगी, क्यां में आवैगी वा? बाबू, कित्ते वार कोनी होवे। वा रामफल की छोरी अर नफे की छोरी भी जावे उसे की क्लास में, ठीक सै? छोरी ने कितना चाह था पढ़ण का, अर हम ही उसके बारे में सोचदे कोनी। घर ने भी संभाले वा, पढ़ाई भी करे। बाबू, अपनी बेबे बहुत हिम्मत आली है अर उसका सपना है, ले मैं पढ़ लिख के ने नौकरी लागूं, पर तू नू ना करिए बेबे कान दिए, नी उसका हौसला टूट जाएगा। संदीप, भगवान ने आपां तो निर्भाग बणा ए दिए। जै या छोरी ब्याह थ्या के चली जागी, आपां ने कौण संभालेगा रे? बाबू, आपां ने के चाहिए है, बेबे की खुशियां में खुशी। चिंता ना करे बाबू, अर सबका ने राम हिमायती होवे है, अर मैं रह्या तेरे गेली, अर मैं तो नू सोचूं हूँ, बेबे ने सुथरा घर बार मिल जावे, मौज करे, किसे प्रकार का दुख नहीं होवे, अर नौकरी लाग जावे। मैं तो भगवान तै या आस करूं बाबू। संदीप, एक काम कर ले भाई, वो अपना अधवाड़ा पड़्या है, वो बेच दे, बेबे की पढ़ाई पर ला देंगे। बाबू, तू चिंता ना करे, किस्मत का मिले है ना आपां ने, ठीक सै? इसे अपने जमा बुरे दिन कोनी आए, ले जमीन बेचण लाग जावां, अर जब जमीन बेच जांगे, तड़के खावांगे के? मैं तेरे ते नाट्या था, मेरी दवाई ना ल्याइए, तू मान्या कोनी, मैं ठीक कोनी हूँ। बाबू, सारियां की ये बात सै तेरी, दवाई नहीं लेवैगा तो कुकर ठीक होगा, दो दिन में मर जाएगा, अर दवाइयां का सहारा ने को साल काट जाएगा तू। तो बेटा, मेरे पर देखे कोन जांदे थाम नू, तू दुखी हो रहा है, बेबे दुखी हो रही है। कोई बात कोनी बाबू, ये दुख के दिन है ना, को दिन में सुख के दिन भी आ जाएंगे अपने। अपने नाम का तो राम आकाश में चला गया, दुख ही दुख लिख रखे हैं। पहला तो तेरी माँ चली गई, फिर मैं बीमारी ने पकड़ लिया। अरे बेबे पढ़ाई करे है बेचारी, किस तरह खर्चा चलावे, बेरा ए कोन पाटण देंदी। बाबू, चिंता ना करो तम, टेम पर दवाई गोली लेंदी रहो, ठीक सै? अर आराम हो जाएगा, अर ना बेबे की चिंता करे, अर ना मेरी करे। ठीक सै भाई, उन छोरियां ने देखदा रहिए, अर कह दिए काल कदे बेबे ने ल्याऊं गेली, कदे एकली आऊं। बाबू आ जाएंगी, अर वो पौना जागरण घणे टेम्पू लेके तीन पहिया आला ले रहा, वो आ रहा 5, 5:30 बजे, उस आला टेम्पू में आ जाएंगी। अर अपने घर कौन बाग आदमी सै, के न्यू किते बाहर का सै? ना, आदमी तो समझदार है वो, और भी छोरियां ले जाया करे वो। बस तो। या ही चिंता है भाई, जमाना खराब है आजकल, अर गरीब आदमी का कोई सहारा कोनी होंदा। या बात तो सही है बाबू थारी। पानी ल्याऊं के? फिर करी के तने किसे ते बात? करी तो है श्वेता, एक सीएससी सेंटर आला है, वो कहे मैं लगा लूंगा। CSC centre? पर तन्ने तो बेरा ना, मन्ने कंप्यूटर चलाना भी ना आता। वो नु ले, मैं अपना आप सिखा दूंगा। कोई दिन मेरे धोरै रहोगी ना, तो काम सीख जाएगी। और फिर तनख्वाह भी बढ़िया दे देगा, 10 एक हजार रुपये दे देगा। दे देंगे 10,000? और बात करी, मेरे जान पहचान का ही था। और नू है, सीएससी सेंटर में लाग जाएगी ना, तो उड़ै फार्म फूर्म भराने सब आवे, तने बेरा पाट ए जागा कद फार्म लिकड़या और कद आया है। या बात तो ठीक है तू। चल, बाकी thank you, तने मेरी इतनी हेल्प करी। घर की कंडीशन तो नहीं, बहुत ही खराब हो रही है। इब किते काम करन लाग जाऊंगी ना, तो थोड़े हालात सुधर जाएंगे। या ही बात बताई हमने अगले तै, जब भी मान गया। मखा भाई, घर की इसी सिचुएशन है छोरी की, और काम की सख्त जरूरत है। और मन्ने तो बाबू तै बताई भी कोनी ये बात, भाई भाई तै बताई थी। उसते भी नुए कही अक बाबू तै ना बतावेगा। तन्ने तो बेरा मेरे बाबू का, कॉलेज में एक दिन ना जाऊं ना, उसे दिन रोले करन लाग जाए। और जे इस बात का बेरा लाग गया ना कि मैं बाहर काम करूं, तो कती ये घर ते नहीं लिकड़न देगा। फिर बतानी तो पड़ेगी श्वेता, नू कितने दिन लकोगी? कोई बात कोनी, इतने लकोई जागी, इतने लको रही हूँ, तू ना जानता बाबू ने, इन बातां में घणा वो है। कोई बात कोनी, उसकी तबीयत किसी क है इब? तबीयत तो बस इसी ही है, दवाई पानी टाइम पे लेता रहे तो आराम हो जाए। इब कई बार तो दवाई ल्याण के भी रुपये ना होते, इब जुकर दो दिन तो दवाई खत्म हो रही है, तो और हालत बिगड़ जाए। फिर तो हम रोहतक पीजीआई में दिखा ल्यो ना, उड़ै ठीक इलाज बतावे हैं। तो वाड़े ते तो दवाई चल रही है, दवाई भी तो बाहर की लिख के दे रखी है, सारी दवाई थोड़ी फ्री में दे हैं। या तो सही। इलाज तो उड़े ते चल रहा है, पर कोई ना, भगवान जो करेगा ठीक ए करेगा। इब तो नौकरी लागी ना, आपे घर खर्चा चाल जाएगा अर तेरे बाबू की दवाई भी ले लेगी। बस इसे बात की खुशी है। मखा चलो किते काम तो मिल गया। अर यो सब कुछ तेरी वजह तै होया है। मैं तेरा यो एहसान जिंदगी भर ना भूलूं। श्वेता, एहसान की के बात है यार? ना यार, आज के टाइम पर कोई किसे खातर इतना ना करता जितना तू मेरे खातर करण लाग रहा है, वो भी बिना किसे लोभ के। ठीक सै, तू भी या ना देखै किसने के करया के नहीं। काल टाइम तै चली जी 9 बजे, कदे पहले दिन लेट हो ज्या ना। पागल हो रहा के? मन्नै तो सारी रात नींद भी ना आवे इस खुशी में। अक काल मेरा फर्स्ट डे है। आ जाई तावली। चल। बेरा ना कलयुग आ गया, कलयुग। कोई किसी ने फाबे ना रहा। के हो गया? हो के गया? वो श्वेता नहीं है? हाँ। वा एक छोरे तै बतलावै थी। छोरे तै? हाँ। कौन था? देखा तने? नू तो मन्ने कोनी बेरा, लेकिन टाइम रहते संभाल लेगा तो बढ़िया रहेगा, ना तो इज्जत ना माटी मिलाती वार ना लावे। सही कहन ला रही है तो। चाहे किसी ने बेरा पट गया तो नाक कट जाएगी गांव में अपनी। तो फिर कुछ तो कर, नू हाथ पा धर के ना बैठे। ओ तो करूं ही के, जाऊंगा अगला करना है। जा, और ठा के पीट का उसने। तू पीटण की बात करे, खाल तारूंगा उसकी। मेरे एक बात समझ ना आती श्याणा, जै काल नै इस छोरी गेल्या इसने ब्याह कर लिया तो जमीन भी गई और छोरी के भी लात मारेगा। अपना हाथ पल्ले किमे कोनी रहो। तू चिंता क्यों करा है? हाथ पल्ले रहेगा क्यों नहीं? इतने तो रुपये मांगा, जाके ले आऊंगा और थपड़ाऊंगा उसने। थपड़ाऊं, थपड़ाऊं नहीं, ओली सोली दे दे के मारिए उसने, जब बेरा पाटेगा कि बारिश क्यों कर लड़ाया करें। बाप घर में बीमार पड़या है और ये चोंचले खिंडांदे हांडे हैं। जब तो कहूँ हूँ, जै आपां इन्हें काबू नहीं करांगे ना, तो ये लिकड़ जाएंगे हाथ तै। करूंगा बात, पहले तो संदीप का इलाज बांधूंगा और फिर इसका। संदीप, उसने क्या कर दिया? संदीप भी तो इसा ए हो रहा है, वो ध्यान कोन दे सकता। वो तो चौधर के फार्म भरे जा है। वो बाहर ताशां में खेले जा है, बाहर बैठा रहे, उसने फुर्सत कोन्या। फुर्सत घर संभालन की तो सै, घर ना तो देख सका के चल रहा के नहीं। तो कोई बात ना, आप समझा दियो प्यार तै। ठीक सै। जा आओ। यो डंगा पाड़ दे इसमें तै। मन्ने के देखे है, माखी माच्छर होवे है, म्हारे घर में भी आवे। हाँ। चाची। अरे संदीप, के बात रे? एक आस करके आया हूँ चाची। हाँ बोल। अरे बस आस ने तोड़िए ना। के हो गया? जिंदगी का सवाल है। मेरी बेबे सविता ने पेपर देण जावे है, अर घर ने 10 रुपये भी कोनी। अच्छा रे बेटा, मैं भी के करूं, मेरे तै तो डिम्पल पीसे देवे ही कोनी इब। ले है जब बी नू कह दे है कि तू तो उनने पकड़ा दे है पीसे, मैं कित तै लेके आऊं। बेटा देख, मेरे धोरे ना बस 1000 रुपये पड़े हैं, दे दूंगी, पर डिम्पल ने नहीं बेरा पाटना चाहिए। चाची, कत्ती कोनी बताऊं, अरे भीख मांगू हूँ, ये भीख मन्ने रुपये घाल दे। बेटा, मैं तेरी चाची सूं, माँ बराबर सूं, मेरे आगे क्यों हाथ फैलावे बेटा? चाची, जब वा मेरी बेबे पेपर में पास होगी ना, तो उसकी जिंदगी बन जाओगी। भाई, मैं भी नुए चाहूँ हूँ, पढ़ लिख कर नौकरी लाग जा। थार में तो वा कामयाब होगी ना, तो थमने संभाल लेगी बेटा, और जरूर कामयाब होगी, इतनी मेहनत जो करे है। ले बेटा, 1000 रुपये सै, और नू कर, साइड दे ही चला जा, जे कोई सा आ गया ना, तो देख ले, मन्ने तो जीते जी मार देगा। ए चाची, तेरा एहसान है, सात जन्मां तक कोनी उतरे, जो तू म्हारे सुख दुख में काम आन लाग रही है। बेटा, हम भी थारे ही भाग का खावां हां। के बेरा भगवान हमने नुए देता हो कि मैं थारी मदद करन लाग रही हूँ। हैं? ठीक है चाची, जाऊं मैं। हाँ, जा। अरे, तू ये रुपये कित तै ल्याया? बेबे, कित तै ल्याऊं था? चाची धोरे गया था, अर चाची ने दिए हैं रुपये। तो चाची ने क्यूकर दे दिए? चाची की आदत का तो मन्ने बेरा है, वा तो 1 रुपया ना देवे। बेबे, चाची अपने काम आ जे है, पर के करे, उन तै डर लाग गया उन्हें। अच्छा, फिर वे कोन थे घरां? वो बाहर जा रहे थे, अर नू बोली, "ले बेटा, ले जाइए रुपये, अर जिकरा ना करिए, नहीं मेरे गेल ही रोला करेंगे।" मखा चाची, मैं जिकरा कोनी करूँ। ठीक सै, फिर तन्ने के जरूरत है जिकरा करण की, तू मत कहिए उनके आगे। ठीक सै बेबे, इब ध्यान तै ना अपना पेपर दिए तू। अर देख, बाबू के आगे जिकरा करण की जरूरत ना है, मैं जाऊं तो हूँ, पर मेरा मन सा ना मान रहा। अर नू है, तू एकला बाबू का ध्यान क्यूकर रखेगा? बावली, तू अपना पेपर दे ध्यान करके, म्हारी चिंता ना करे, ठीक सै? अर मैं ना बाबू ने बताऊं। एक बार तो मैं ढंग ते देख आऊंगी, पर तू है ना बाबू का अर अपना ध्यान राखिए, अर मैं फोन कर दूंगी पहुंच के, ठीक है? ठीक सै, तू पेपर में कड़े ध्यान रखेगी, ध्यान तो तू म्हारे ऊपर रखेगी। बेबे, म्हारे ती भूल जिए, तेरा पेपर दिए सही ढाल। नू क्यूकर भूल जाऊं, भड़क तो रहवेगी, पहली बार जाण लाग रही हूँ बाबू ने छोड़ के, अर बाबू ने संभालियो, बाबू पूछेगा तो के कहेगा? कह दूंगा, उसकी फ्रेंड धोरै रुकी थी। चल ठीक है, तेरे हाथ में सब कुछ, समझा दिए बाबू ने। मैं अपना आप संभाल लूंगा बेबे, तू जा, क्यों लेट होण लाग रही है, तैयार होगी? ठीक है तो। ठीक है। के बात, रपिये फ्री के आ रहेंगे? थमने तोड़ तोड़ दे जावां, देणे कोनी वे? देवांगे बेटा, किते तो आ तो जाण दे पीसे। थारे तो सारी उम्र कोनी आवे, चक्रवर्ती ब्याज लागण लाग रहा है। नू करो, थारे नाम आधा किल्ला हो है ना, वो म्हारे नाम करा दो। भाई, किसी बात करण रहा है, अरे घणा ठाडू ना बोले, मुश्किल मेरा बाबू की तबीयत ठीक होई है, अर तू इतना तेज बोल लगा ना, तो दूना बीमार हो जाएगा। अच्छा, ठाडू भी मैं बोला हाँ, जद रपिये देण की बारी आ गई, हैं? हाँ बेटा, थम तो घर के हो, नू तो बाहर के भी कोन बोले ने। क्यों कोनी बोले? रपिये मांगेगा ना, वो नू ही बोलेगा। अरे इन बातां ने छोड़ो, सविता कड़े जा रही है, दो दिन हो गए। भाई, हाथ जोड़ू हूँ, रुक के ना मारो। वो भाज रही है अपने यार ने लेकर ने। एक तो चोरी, ऊपर तो सीना चोरी, ना रपिये दे के राजी, और नू भी नहीं बताते छोरी कित जा रही है। भाभी। अपनी सहेली धोरै जा रही है। हाँ, सहेली धोरै जा रही है, वा सहेली धोरै जा रही है। भाजेगी ना, गाम में नाक कटेगी, जद बेरा पटेगा। संदीप, तू तो नू कहता आपकी सहेली धोरै जा रही है। बाबू, मैं के करूं? बेबे ने कसम खुआ ली थी, नी बाबू आगे जिकरा ना करिए। अर वा ने पेपर देण जा रही है एक छोरा गेली। देख लिया, ये बता दी होगी साची। फिर पेपर देण जा रही है। हाँ, पेपर देण जा रही है, बेरा ना कड़ै गुल खिलांदी होगी वा। भाई, थारी भी बाहण होगी, ये गलत शब्द तो ना बोलो रे। म्हारी बाहण होती ना तो काट के दाब देते। यो एक किसा निरभाग बाप है जो अपनी छोरी ने छोरे गेला भेजे है कि जा बेटी, आस की लड़ा का और दो पीसे घरां लेके आइए। भाभी, शर्म तो ना आती होगी? शर्म तो ना आई, दो दिन तो बाहर रहण लगी तू। तो भाई, ऐसा क्या काम कर दिया मैंने? पेपर देने तो जा रही थी। यो कौन है छोरा? यो तो मेरी गेला पढ़्या करे। देख लिया होगा, घर न लिया आई आज। फिर बेटा, इसमें गलत के है? छोरी बताण लाग री, पेपर देण जा रही थी। इन्हें गलत कोनी लागता। अरे इब तो एक आया, काल 10 और आओगे। भाभी, अपनी जुबान ने लगाम दे ले। चुप रह। के हाथ में? एक तो छोरे के हाथ में है और ऊपर तो उल्टी बोलने लग रही है। भाई। हाथ क्यों उठाओ है? ए बेशरम बेहया, एक तो मुंह काला करती हांडे है और ऊपर तो जबान भी मेरी गेला लड़ावे है। क्यों माथा मारण लाग रही इनके गेली? अर ताऊ, हमने म्हारे हिसाब तै मतलब है, पाछे तम मरो चाहे जियो, हमने कोई फर्क कोनी पड़ता। थारा हिसाब या आपे कर देगी, नौकरी लागी, और जो बोलो ना, सोच समझ के बोलना चाहिए। नौकरी लाग गई? हाँ बाबू, तेरी बेटी कलेक्टर लाग गई। अरे चिंता ना करे तू, कहूँ थी ना, सारे दिन बराबर ना होया करे, एक दिन तो भगवान अपनी भी सुनेगा। अरे सुन ली। और भाई चिंता ना करे, थारा हिसाब मैं करूंगी, 1 रुपया ना राखां थारा। ठीक सै, पीसे दे दियो, हम क्यां तै फालतू बोलां। चल। तो बेटी बता के चली जांदी मने, मैं कित नाटूं था। माफ कर दे बाबू, तेरे तो बिना बताए गई। कोई बात ना बेटी, मेरी बेटी का सपना पूरा हो गया, और मन्ने के चाहिए? मेरा सपना कोन था बाबू, यो तो थारा सपना था। अरे चिंता ना करो, थारा और संदीप का बढ़िया हॉस्पिटल में इलाज करवाऊंगी। देखियो, एकदम ते ठीक हो जाओगे थम। तो बेटी, इतने रुपये कड़ ते ल्याई तू? पेपर देने भी चली गई, फार्म भी भर दिए तने। बाबू, आज थारी बेटी अपने पैरां पर खड़ी है ना, सब राजवीर का एहसान है मेरे ऊपर। इसने एक दोस्त के नाते मेरी पूरी मदद करी है। सही कहा बेटी, दुनिया में अच्छे आदमी भी है। भला हो बेटा तेरा। यो तो मेरा फर्ज था ताऊ, इंसानियत के नाते। और फिर ठीक है राजवीर,